नमस्कार। हम अच्छा तरीका से जानते नहीं भैया कि रउरा लोग इन वीडियो के देखत तनी काहे खातिर, तो रउआ लोग इन वीडियो के देखत तनी कोनो नया बिजनेस आइडिया पावे खातिर कि नया तरीका से कोनो बिजनेस आइडिया हमरा मिल जाए आ बहुत अच्छा खासा हम कमाई करी। तो रउरा भैया बिल्कुल सही जगह पर बानी, रउआ वीडियो पर एकदम लगातार बनल रही। लेकिन एगो बात बा भैया, हम ज़्यादा समय बर्बाद ना करें कि जौन काम भैया जांगर से ना होला, ताकत बल से ना होला, उ काम भैया दिमाग से होला। आज के जौन बिजनेस आइडिया रउरा के बतावे जाता नी नु, उ बिजनेस आइडिया रउआ सुनम तो कहम कि वाह गजब के लइका बा भाई, जौन पिछला कई सौ साल से जौन लोग धंधा करत आवत तो उहे धंधा के बारे में बतावता। लेकिन धंधा भैया थोड़ा सा पुराना तो बा, लेकिन उ पुराना धंधा में भैया अगर रउरा थोड़ा सा दिमाग लगा देतानी और दिमाग का लगावे के बा उ सारा चीज़ हम बतावतानी, तो समझ जाई कि मने बहुत ही शांति के साथ मेरा और धंधा चली रहा और तरह तरह के जितना भी दिल के अंदर झिझक बा, बेचैनी बा, परेशानी बा, वो सारा समस्या के समाधान हो जाई। अगर वह वीडियो के देख लेता नहीं तो ए टू जेड सारा जानकारी मिल जाए कि कहाँ दुकान लगावे के बा, कितना बेचे के बा, कितना खर्चा लागी, कितना फायदा हुई, ये सारा चीज़ रउरा के मालूम चल जाए। बस रउरा वीडियो पर लगातार बनल रही और हम वीडियो के चालू करतनी। तो आज के बिजनेस में भैया आलू के, अब रउआ भैया ये आलू के नाम सुन के रउआ पर मन छोटा मत करी। उहे चीज़ हम बतौनी है कि एकरा में का दिमाग लगावे के बा कि धंधा एकदम बहुत बढ़िया चली। तो आलू के धंधा बा, रउरा सुन ली, सुनला के बाद रउरा संतुष्टि मिल जाए कि हाँ बिल्कुल सही बात बा। कितना लोग बा कि मने आलू के नाम सुन के लोग भागी कि चलो भाई आलूए के धंधा बतावता, आलू के धंधा के करीब 500 लोग करे वाला बा। तो हम रउरा से निहोरा करतानी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट करतानी कि जौन भैया 10 मिनट के वीडियो होता रउरा एकरा के देख ली, रउआ खुद सर्टिफाइड हो जाए। तो आज के धंधा बा भैया आलू के। देखिए आलू मार्केट में रउरा कहीं खरीदतानी तो 20 रुपया किलो मोटा मोटी चल रहा बा अभी मार्केट के रेट। ये 20 रुपया किलो आसानी से 1 किलो 2 किलो 5 किलो जरा जितना खरीदे खोला वो मिल जाला। लेकिन यह आलू भैया अगर वह जब होलसेल में खरीदे जाए तो समझ जाए कि 8 रुपया 9 रुपया किलो से लेके 12 रुपया 13 रुपया किलो तक, यानी कि 1200-1300 रुपया तक कुंटल आलू आसानी से मिल जाला होलसेल के भाव। तो हम भैया ना 8 रुपया 9 रुपया के हिसाब जोड़े, ना ही हम 12 रुपया 13 रुपया के हिसाब जोड़े। एगो मोटा मोटी सिस्टम समझे खातिर, सिस्टम बैठावे खातिर हमनी के भैया जोड़ल जाई 10 रुपया किलो के हिसाब से। तो 1 कुंटल आलू के भैया दाम हो गई 1000 रुपया, तो 2 कुंटल आलू के दाम हो गई 2000 रुपया। तो रउआ आँख बंद करके भैया 2 कुंटल आलू खरीद लेवे के बा। जोन भी रउरा की है मने समझ जाए कि होलसेल में मिले 1-2 रुपया के अंतराल हुई ना तो फिक्स ही है बा, हम जानता नहीं। तो 2 कुंटल आलू के भैया दाम हो गई 2000 रुपया। अब एकरा साथे रउरा का खरीदे के बा, तो होलसेल में जौन हरा मरचा बिकेला उ रउरा समझ जाए कि 30 रुपया किलो से लेके 60 रुपया किलो तक आसानी से मने समझ जाए कि हरा मिर्चा रउरा मिल जाए। तो रउआ ना 30 रुपया जोड़ी ना रउरा 60 रुपया जोड़ी, रउआ सीधे 50 रुपया किलो हरा मरचा जोड़ ली। तो 10 किलो रउरा हरा मिर्च ले लेवे के बा। मात्र सिर्फ 2 आइटम, 2 कुंटल आलू और 10 किलो हरा मरचा। तो 2 कुंटल आलू के दाम भइला भैया रउरा 2000 रुपया और 10 किलो मरचा के दाम हो गई, हरा मरचा के दाम 50 रुपया किलो के हिसाब से राउर हो गई 500 रुपया। तो 2000 रुपया के राउर आलू हो गई और 500 रुपया के राउर हरा मरचा हो गई। 2000 प्लस 500 2500 रुपया और 400 रुपया भैया में रउआ और ही जोड़ दी। रउआ जब अपना कि आलू के मंगवाएं तो हो सकेला रउआ टेम्पू से मंगवाओ तनी कि बस से मंगवाओ तनी कि रउआ पिकअप से मंगवाओ तनी कि रउआ जैसे भी मंगवाओ तनी, चाहे रउआ जाके बाइक से भी लेके आओ तनी। तो कहे के मतलब है कि मोटा मोटी रउआ 300-400 रुपया रउआ जोड़ ली, किराया भाड़ा खर्च में राउर खत्म हो खई के बाद ना के बात नहीं है। ये के चलते हम एक एक चीज़ जोड़ौले चलता नहीं। एकरा साथ में भैया रउआ 50-60 रुपया के रउआ प्लास्टिक लग जाई, प्लास्टिक कहीं पन्नी कहीं थैला कहीं बात बराबर बा। अब रउआ ऊपर निर्भर करता है कि रउआ व्हाइट कलर के प्लास्टिक लेम कि रउआ ब्लैक कलर के लेम, रउआ जौन पसंद बा कि जे में आसानी से 5 किलो आलू बाँट जाओ, वो रउआ आसानी से रउआ अपन जो रउआ पसंद पड़ी रउआ प्लास्टिक ले लेम। यानी कि भैया रउआ 2 कुंटल आलू मंगवाइए लेनी या 10 किलो रउआ हरा मिर्चा मंगवाइए लेनी, भाड़ा किराया जौन 400-500 रुपया लागल हो, प्लास्टिक के खर्च सारा रउआ के जोड़ा देनी है। तो सारा सामान तो रउआ घर में अब आ गई। तो अब एकरा के भैया रउआ देख ली बेचेब कहा, रउरा की है अगर मार्केट में कहीं जगह बा तो रउआ ओइजा ले जाके बेची। हम सब चीज़ बतावा तनी कैसे बेचे के बा। एकरा के हम इतना आसान बता देम, इतना आसान बना देम कि रउआ बेचे में बहुत आसानी हो जाई। मने रउआ जहाँ भी पसंद पड़ता, चाहे रउआ ठेला पर रउआ रख के रउआ मार्केट में ले जाके बेची, चाहे रउआ कहीं नीचे बिछा के बेची बाजार में, मने राउर जहाँ दिल करे आत्मा करे रउआ तहाँ ले जाई। रउआ अपनी 2 कुंटल आलू और 50 किलो हरा मिर्चा मान ली रउआ ओइजा पहुँच गई नहीं बेचे। एगो भैया 300-400 रुपया में छोटा सा एगो बाजा आवेला जौना के कि मोबाइल से ब्लूटूथ के जरिए जोड़ के रउआ अपन प्रचार बनवा सकतानी। तो अब रह गई बात भैया कि रउआ ये 2 कुंटल आलू के साथे रउआ 10 किलो मरचा रउआ काहे खरीदनी है। एकरे में भैया राज बा, यही जैसे रउआ पैसा कमाएम। तो मान ली रउआ अपन दुकान लगा देले बानी, जहाँ भी लगावे के बा तहाँ 2 कुंटल आलू लेके 50 किलो हरा मिर्चा रख के। तो अब रउआ जौन भी प्रचार बनाएम रउआ मोबाइल के माध्यम से बाजा में बजाएम, जौन की पब्लिक सुनी कि ओइजा का चीज़ बेचाता। तो ओइजा रउआ सिर्फ इतना
बोल देम कि ललका आलू ताज़ा ताज़ा आलू आ गइल बा, आलू लेके जाई और ओकरा साथे 1 पाव हरा मिर्चा फ्री लेके जाई, 1 पाव हरा मिर्चा फ्री लेके जाई आलू के साथे, एकर रउरा रिकॉर्डिंग कर देवे के बा। तब कस्टमर रउरा लगे आई, तब पूछी कि भाई आप क्या फ्री दे रहे हैं, कैसे क्या दे रहे हैं, तब रउरा कहें कि हाँ 5 किलो आलू लेला पर 1 पाव हरा मिर्चा फ्री बा। तब तो लोग ओइजा आप देखी समझी कि भाई दूसरा के दुकान से अगर हम 5 किलो आलू लेता नहीं तो 5 किलो आलू के दाम हो गए 20 रुपया किलो के हिसाब से 20, 25, 100 रुपया। अब मोटा मोटी ये बड़ा गर्मी के टाइम में कहीं 30 रुपया 40 रुपया से कम 1 पाव मिर्चा के दाम नहीं खे लागत। तो समझ जाए कि वो कस्टमर के तो सीधा दिखता कि भाई इनकरा लग से 5 किलो आलू ले लेता नहीं तो मात्र 100 रुपया में बढ़िया क्वालिटी के हमरा लगे आलू भी हो जाता और ओकरा साथे हमरा लगे ताज़ा ताज़ा हरी मिर्च 1 पाव भी हो जाता। तो समझ जाए कि एगो आदमी आई तो 5 किलो आलू खरीदी। तो समझ जाए कि वैसन वैसन जब रउआ प्रचार करे लगता नहीं तो जितना भी गाड़ी से कार से चाहे जैसे भी लोग आवता जाता तो ओकरा कान तक तो ये आवाज़ पहुँचता नु कि भाई आलू के साथ में 1 पाव मिर्चा फ्री ले जाइए। तो रउरा दुकान पर हुआ आई तो समझ जाए कि एगो ग्राहक 5 किलो आलू खरीदता तो एक बेर में और 5 किलो आलू बिक जाता मात्र एगो ग्राहक से। उ काहे बिकता, ऐसे कि रउआ 1 पाव मिर्चा फ्री देता नहीं। तो ये तो कस्टमर खातिर फायदा बात है, जितना कस्टमर और प्रचार सुनी रउरा लगे आई तो 10 गो ग्राहक जहाँ आयल समझ जाए कि और 50 किलो आलू बिक गए, 5 50। तो दिन भर में रउआ भैया मात्र 40 गो ग्राहक से मतलब बा। तो 20 गो ग्राहक अगर 5-5 किलो खरीदी तो समझ जाए कि 20 25 100 1 कुंटल आलू ढड़ाक दे बिक गए। और बाद में फिर 20 गो ग्राहक आई तो मैंने 40 गो कस्टमर कोनो बहुत बड़ी बात नहीं है। रउरा अगर धंधा पानी करत नहीं दुनिया में बानी तो रउआ अच्छा तरीका से जानत नहीं कि मार्केट में कितना हजारों के भीड़ होला। लेकिन एकरा में बहुत बड़ी बात यह बा कि रउरा भैया आलू के साथे रउआ मिर्चा 1 पाव फ्री देता नहीं, एकरा चलते रउर धंधा बहुत अच्छा चली। अब रउरा के हम सारा खर्चा जोड़ा देता नहीं कि रउर टोटल पूंजी कितना लागल बा मिर्चा में, आलू में, प्लास्टिक में, भाड़ा किराया में। तो रउआ भैया अच्छा तरीका से जानत हो कि 2 कुंटल आलू का हमनी के 2000 रुपया जोड़नी हो जा और 10 किलो मिर्चा के 50 रुपया किलो के हिसाब से 500 रुपया जोड़नी हो जा। तो 2000 रुपया 2 कुंटल आलू के, 500 रुपया 10 किलो मिर्चा के, 400 रुपया हमनी के भाड़ा किराया जोड़नी हो जा। तो 2000 आलू, 500 मिर्चा, 2500, 400 रुपया के भाड़ा किराया, 2900 और 100 रुपया के प्लास्टिक यानी राउर टोटल खर्चा भैया मात्र 3000 रुपया लागल है। अब रउआ भैया इस 40 गो आदमी से यानी 40 गो ग्राहक से रउआ 20 रुपया किलो के हिसाब से आलू बेचनी है तो 2 कुंटल आलू के दाम हो गई 20 रुपया किलो के हिसाब से 4000 रुपया। आ 4000 रुपया में से भैया राउर तो टोटल पूंजी लागल है मात्र 3000 रुपया। तो 4000 में से रउरा 3000 रुपया रउआ पूंजी अपन घटा देतनी तो राउर 1000 रुपया भैया सूखा सूखी राउर फायदा राउर कमाई बच जाता। और भैया एगो समझे वाला बात ई बा, एमे तो भैया रउआ 1500 रुपया कमा लेती, ऐसे कि रउआ 500 रुपया तो भैया समझिए कि रउआ मिर्चा में मिला देला बानी। तो लेकिन अगर रउआ आलू के साथे रउआ 500 रुपया मिर्चा फ्री ना देती तो राउर 1500 रुपया प्रॉफिट होइत, लेकिन एक दिन में राउर 2 कुंटल आलू कब्बो ना बेचाइत। ऐसे कि रउआ एके गो आइटम मात्र बेचता नहीं आलू, और जो सब्जी भाजी बेचता घेवड़ा तुरवी लौका लौकी माने बिसन तरीका के साग सब्जी बा रउरा अच्छा तरीका से बुझाता नहीं हम का कहे के चाहता नहीं। तो उ लोग अभी समझ जाए कि उतना नहीं खे बेच पावत। तो रउआ मात्र 2 गो चीज़ बेचनी है, ठीक बा। और पैसा 500 रुपया थोड़ा सा कमाई कमे भइल है, रउआ 500 रुपया के कहे के मतलब बा कि रउआ मिर्चाई में रउआ पूंजी लगा देनी है। तो उहे झोंक से उहे 1 पाव मिर्ची फ्री देला के दम पर कम से कम राउर 2 कुंटल आलू एक दिन में बिक तो गईल। अब रउआ 300 400 500 के मजदूरी करे से रउआ बच तो गई नहीं, 2 कुंटल एक दिन में आलू बेचनी आसानी से रउआ 1000 रुपया प्रॉफिट कमा लेनी। तो आई भैया ये वीडियो रउरा लोगन के कैसन लागल, रउआ कहाँ से देखा तानी, कौन जिला से बानी, रउरा लागता कि हम थोड़ा सा अगर मेहनत कैले बानी, अच्छा प्रयास कैले बानी और धंधा में दिमाग लगौले बानी कि जे लोग भी बेरोजगार बा समझ में नहीं आवत कि का करी या का ना करी। और 9 बजे से लेकर 5 बजे ले लोग जाके धूप में मरता, 350 400 रुपया मिलता, उससे परवरिश हो नहीं खे पावत। लेकिन रउआ अगर ये धंधा के करे लागता नहीं तो हर चीज़ गुना भाग गणित रउआ के समझा देनी है, रउआ एकदम स्पष्ट रूप से समझ गई बानी कि हाँ कितना पूंजी लागी या ओकरा में कितना फायदा हुई। में सबसे बहुत बड़ा फायदा ई बा कि समझ जाए कि रउआ से कोई कंपटीशन ना कर पाई। लोग तो जैसे देखी कि भाई 5 किलो आलू के साथ 1 पाव हरा मिर्चा फ्री देता तो लोग तो रउआ से ही कंपटीशन ना करी। अब मात्र रउआ सिर्फ 40 गो ग्राहक से मतलब बा। अब मार्केट में रउआ देखिए 40 गो ग्राहक आवेला कि 400 आवेला। तो नमस्कार भैया प्रणाम, हम यहीं से आप लोग से विदा लेता नहीं, फिर मिलब हम रउरा लोगन के अगला वीडियो में। और वीडियो अच्छा लागल तो एगो लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी, एगो प्यारा सा कमेंट करी। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी।